शेयर कंदासीं त पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज नई तारीख़ लिखी छॾी आहे। 100 इंडेक्स तारीख़ में पहिरियों भेरो 1 लाख पॉइंट्स जो रिकॉर्ड हदफ हासिल करे वरितो आहे। 100 इंडेक्स 790 पॉइंट्स जे इज़ाफ़े सां 1,04,79 पॉइंट्स ते पहुची विया। मुआशी माहिरनि जो चवणु आहे त पाकिस्तान जी स्टॉक एक्सचेंज में रिकॉर्ड तरक्की ऐं मुआशी बहितरी आहे ऐं इक़्तिसादी पॉलिसी सुधारे तरफ़ वञी रही आहे। ऐं होॾां वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ तरफ़ां पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज 100 इंडेक्स 1 लाख पॉइंट्स जी हद क्रॉस करण ते क़ौम खे मुबारक पेश कंदे चयो आहे त पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज जी तारीख़ में पहिरियों भेरो 1 लाख पॉइंट्स जी हद पार कई। इहो हुकूमती पॉलिसियुनि ते कारोबारी बिरादरी ऐं सीड़पकारनि जे भरोसे जी निशानी करे थो। अवां नाज़रीन अहम ख़बर ॾींदा आहियूं। पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज नई तारीख़ लिखी छॾी। 100 इंडेक्स तारीख़ में पहिरियों भेरो 1 लाख पॉइंट्स जो रिकॉर्ड हदफ हासिल करे वरितो आहे। 100 इंडेक्स 790 पॉइंट्स जे इज़ाफ़े सां 1,04,79 पॉइंट्स ते पहुची वई। मुआशी माहिरनि जो चवणु आहे त पाकिस्तान जी स्टॉक एक्सचेंज में रिकॉर्ड तरक्की मुआशी बहितरी आहे ऐं इक़्तिसादी पॉलिसी सुधारे तरफ़ वञी रही आहे। होॾां वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ तरफ़ां पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज 100 इंडेक्स 1 लाख पॉइंट्स जी हद क्रॉस करण ते क़ौम खे मुबारकबाद पेश कंदे चयो आहे त पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज जी तारीख़ में पहिरियों भेरो 1 लाख पॉइंट्स जी हद पार कई। इहो हुकूमती पॉलिसियुनि ते कारोबारी बिरादरी ऐं सीड़पकारनि जे भरवसे जी निशानी करे थो। अहम ख़बर नाज़रीन सां शेयर कंदा हलूं। पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज नई तारीख़ लिखी छॾी। 100 इंडेक्स तारीख़ में पहिरियों भेरो 1 लाख पॉइंट्स जो रिकॉर्ड हदफ हासिल करे वरितो। 100 इंडेक्स 790 पॉइंट्स जे इज़ाफ़े सां 1,04,79 पॉइंट्स ते पहुची वई। मुआशी माहिरनि जो चवणु आहे त पाकिस्तान जी स्टॉक एक्सचेंज में रिकॉर्ड तरक्की मुआशी बहितरी आहे ऐं इक़्तिसादी पॉलिसी सुधारे तरफ़ वञी रही आहे। होॾां वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ तरफ़ां पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज 100 इंडेक्स 1 लाख पॉइंट्स जी हद क्रॉस करण ते क़ौम खे मुबारकबाद पेश कंदे चयो आहे त पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज जी तारीख़ में पहिरियों भेरो 1 लाख पॉइंट्स जी हद पार कई। इहो हुकूमती पॉलिसियुनि ते कारोबारी बिरादरी ऐं सीड़पकारनि जे भरवसे जी निशानी करे थो। अवां नाज़रीन अपडेट कंदा हलूं पिया। पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज नई तारीख़ लिखी छॾी। 100 इंडेक्स तारीख़ में पहिरियों भेरो 1 लाख पॉइंट्स जो रिकॉर्ड हदफ हासिल करे वरितो आहे। 100 इंडेक्स 790 पॉइंट्स जे इज़ाफ़े सां 1,04,79 पॉइंट्स ते पहुची विया। मुआशी माहिरनि जो चवणु आहे त पाकिस्तान जी स्टॉक एक्सचेंज में रिकॉर्ड तरक्की जेकी आहे उहा मुआशी बहितरी आहे ऐं इक़्तिसादी पॉलिसी सुधारे तरफ़ वञी रही आहे। होॾां वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ तरफ़ां पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज 100 इंडेक्स 1 लाख पॉइंट्स जी हद क्रॉस करण ते क़ौम खे मुबारकबाद पेश कंदे चयो आहे त पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज जी तारीख़ में पहिरियों भेरो 1 लाख पॉइंट्स जी हद पार कई। इहो हुकूमती पॉलिसियुनि ते कारोबारी बिरादरी ऐं सीड़पकारनि जे भरवसे जी निशानी करे थो।